ए दासेरो, भगतेरो, करल जादा पूजारो। दासेरो भगतेरो, करल जादा पूजारो। तारो दास करो दास, हाक मारगु प्रेम दास। तारो दास रे करो दास, हाक मारगु प्रेम दास। हो, हो, हो। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। तर आजेरो कार्यक्रम हमारे परमेश्वर चव्हाण एनोर घर महादेव निमित्तेती कार्यक्रम। मेरे सज्जन साधु संत किदन, एकमेक सहाय्य करू अवघ धरू सुपंथ। वाह। ए हमारे छोटे से कार्यक्रम में उपस्थित आमंत्रित करे हमारे हरिभक्त परायण वाघो महाराज उकळी, ओर साथोसाथ गुलाम महाराज उकळी। उकळी, हमारे सुनील, दिलीप, ये हमारे संपूर्ण भजन मंडळी आहे, हमने सहकार किदे मेरे सज्जनगण साधु संत किदने। कौन कहता है भगवान खाता नहीं, लेकिन नामिया श्री का कोई खिलाता नहीं। खिलाना मिलता नहीं मेरे सज्जनो। भगवंतेरो नाम छ, भगवंतेर नामे मात्र ताकद छ, जेर विचार छ निर्विचार। कारण आपण जत भगवान छ, जत देवेरो नाम छ, वत जायेर गरज, जायेर गरज। साधु संत तो ईज के लागे, देव नाही अशी एकही जागा नाही, परंतु हा नसल्या कारणाने देवाची जागा दिसत नाही, जागा दिसत नाही। करता वो पार जगत गुरु सेवादास महाराज हाक मारे, हाक मारे। कारण भजन को, सोचलो प्रवास झाडीरो, तारो जाओ जंगल झाडीरो। सोचलो प्रवास गाडीरो, तारो फरलो जंगल। सोचलो प्रवास गाडीरो, तारो फरलो जंगल झाडीरो। वा, वा, वा। सोचलो प्रवास गाडीरो, तारो जंगल झाडीरो। ए भाई, सोचलो प्रवास गाडीरो, तारो फरलो जंगल झाडीरो। सोचलो प्रवास गाडीरो, तारो फरलो जंगल झाडीरो। सोचलो प्रवास गाडीरो, सोचलो प्रवास गाडीरो। दिलीप, हा। तारो फरलो जंगल झाडीरो। जेथून आले तेथे जावे। मग त्या मालकाला काय सांगावे, जतेती आयचा, वो जाय वाचा जाय। कारण भजन को, सोचलो प्रवास सोचलो प्रवास। ए प्रवास तारो जत्रारो। उपयोगीचा वसु माल भरो। करलो प्रवास। सोचलो प्रवास। ए प्रवास तारो जत्रारो। वा, वा, वा। उपयोगीचा वसु माल भरो। करलो प्रवास। सोचलो प्रवास। ए आंधी धुंधाळेरो वेळ घणो। वा, वा, वा। विचारती चालो मजला पर जाणो। करलो विचार। सोचलो प्रवास। ए आंधी धुंदाळेर वेर घणो। हुशारती चालो मजला प जाणो। एक दन चलो जाय। चलो प्रवास। ए प्रवास रे भारी मेळवारी। वा, वा, वा। आणि गणगोत सारी। हा, हा, हा। ए प्रेम घुसू ध्यान करू। घुसलो प्रवास। ए प्रवास जायना लागी वेळा। वा, वा, वा। चली जाय वेळ पुन्हा कोनी मळ। हा, हा, हा। ए प्रेम गुरु ध्यान करो। चलो प्रवास। आंधी धुंदाळेरो वेर घणो। वाघू महाराज, आंधी छ, धुंदाळ छ, आंग घणे मोठे मोठे विघ्न छ मेरे भाईयो। पच काई करू लागे? संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. ओ संतेरे संगतेन जाऊ लागे। संत तो वे सकानी, परंतु संतेर संवास करू लागे, संवास करणू लागे। जुने भजन दिली। बोल मेलो। चालो चालो रे संतेर गामेन, या सबुदी मळिया कामेन। चालो रे संतेर गामेन, या सबुदी मळिया कामेन। ए चालो चालो रे संतेर। चालो चालो रे संतेर। ए दयाळू उपकारी संत रे छ। कमाई मयस भरपूर दच। भरलू नित कामना। चालो चालो रे संतेरे। ए दयाळू उपकारी संत रे छ। कनाई न खुट वसो धन दच। तारो निरोप दच ओ श्याम। चालो चालो रे संतेरे। दयाळू उपकारी संत रच। अतरा दयाळू रच संत, अतरा देव दयाळू रच, अतरा संत दयाळू रच, दयाळू उपकारी संत रच, कनाई न खुट वसो धन दच, कराई न खुट। दिलीप, हाव नी। तू देदनो। हाव। आज, हाव। सवार खुट जाय। हाव। परंतु भगवान दिनो। खुटे नी। कराई न खुट वसो धन दच। अन उजी काई करच? तारो निरूप दच वो श्यामेन भगवाने कन तार अर्ज लखावच, अर्ज लखावच। आता ये भजने बदले हमारे भाई गजानन चव्हाण, ये भाई सामती 11 भाई आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद करन भजन को। चालो, चालो रे संतेरे। ए, चालो, चालो रे संतेरे। ए देव के सारे ऋषी मुनी हार गे। नवी नवी साधनाती लोक मर गे। अकृत शक्ती नामे। साधु रे नामे। ए देव देखे सारे ऋषी मुनी हार गे। नवी नवी साधनाती लोक बळ गे। बाई आकृष्ट शक्ती। चालो, चालो रे संते रे। ए भजनेबद्दल हमारे हरिभक्त परायण वाघू महाराज, रेवाळ उकळी, ये हमारे झिलकरी जोडीन 11 बार शिवा। धन्यवाद, धन्यवाद। चालो, चालो रे संते रे। ए, चालो, चालो रे संते रे। ए, जय नाम रथ। सुख दुःख विचारेम सामील वच। पद भोळे। साधु रे। ए ध्रियद चवजी नाम रथ। सुख दुःख विचारेम सामील वच। निरूपद साधु रे। ए चालो, चालो रे संते रे। चालो, चालो रे संते रे। ए रिद्धि सिद्धि रो मायर घर। वा, वा, वा। आछे विचार कर बुद्धि पर। हा, हा, हा। प्रेमदासा चालो जावा। चालो, चालो रे संते रे। ए भजनेबद्दल हमारे मित्र राजू रावसाहेब चव्हाण, हाव, रेवाड़ा गारखेड़, ये हमारे भाई सामती एक आशीर्वाद करन भजन को। चालो, चालो रे संते रे। चालो, चालो रे संते रे। ए रिद्धि सिद्धि रो मायर घर। आछे विचार तर बुद्धि पर। हा, हा, हा। प्रेम गुरु चालो जावा। चालो, चालो रे संते रे। रिद्धि सिद्धि रो मायर घर। वाघू महाराज, रिद्धि सिद्धि रो मायर घर। आछे विचार बुद्धि पर। आछे विचार, आछी भावना केरो प्रेम गुरु चालो जावा धामेन। वाह। एस बुद्धि मळिये कामेन। कामेन। असो पवित्र परमात्मा हाई भगवानेरो मनक्यारो जन्म मळोच। रातेन के लागे आपण दिलीप। लक्ष 84 योनी भोगेर बादेम एकदा मनक्यारो जन्म मळोच बेरे भाईयो। आणि एज मनक्यान एज, वाह, जन्मे माई। हाव। भंडारा करताव, आछो बोलताव, आछो वागताव, मीठो बोलताव, खराब वागताव, एज मनक्यान कळच, एज मनक्यान कळच। जत तक आपण छा, वते ताणीच करतो, एकदा चलेगो, वेळ चलेगी, वर बादेम पछताय शिवाय रेवाळ कोनी, रेवाळ कोनी। ए भजने बदले बाई, कविता गजानन चव्हाण, एनु सामती 11 बा शिवरामा धन्यवाद करन भजन को मेरे भाईयो। जते ताणी आपण छा, वते ताणीच, बादेम काई छेनी काई। छेनी। 10 रुपया। तो गाली से 100 रुपया। हा, और साथोसाथ हमारे भाई रोहिदास चव्हाण, रेवाळ गारखेड, एनु साम सुद्धा 11 बा शिवरामा धन्यवाद करन भजन को। चालो, चालो रे संते रे। चालो, चालो रे संते रे। संतेर गामेन जाय सारू काई करण लागे? काई? दिलीप। हाव नी। छ जेस ताणीच रे। ये हमार फुफी आबालाई। चालतावच करताय नाही। एकदा गोडा टके, एकदा ई वय चलेगी, तम थंडी माय रातेन। वागु महाराज, थंडी माय। एकदा तमार वय वेगी, जागे परतीच कुडकुड करी कोरो रे। काई रे, भजन चालरो छ, गारकडेर बलायच, काई जावा जातू आणि जातू। कत्ताई जातू आरो छ। हावो नी, तळाय स्थानी। जत्ताणी ये चालरे छ, जत्ताणी चा। एकदा खोका मेरे बोका चलेगो, फेर मात्र काई वेवाळो कोनी, वेवाळो। कोनी। भजन को, जीव छ जेताणी कर लेणो, आची वातेरो भरला भर लेणो। ई जीव छ जेताणी। ए जीव छ जेताणी। जीव छ जेताणी कर लेणू। कर लेणू। अच्छा, जेताणीच। पण काई करणू? आची वातेरो भरणा भर लेणू। आची आची वात गोख लेणू। अन बला बला छोड देणू। छादळा, छादळा किंमत कतरी कमी छ, परंतु छादळा आचो आचो माल दिलीप। हावनी। गोखलच। अन बला बला फेक दे। फेक दे, बला बला फेक। प्रेमदासजी बाबा के लागो। जीव छ जेताणी। ए, जीव छ जेताणी। ए, सारखी रेनी भडा घडी वेळा। वा, वा, वा। प्रसंग घडीती मळ फळ। आहा, हा। हे सारू तीरथ भरलो, भरलो। ए सारखी रेनी घडी वेळा। वा, वा, वा। प्रसंग घडीती मळ फळ। हा, हा, हा। मन धोय सारू तीरथ। सारखी रेनी घडी वेळ। सारखी रच घडी? रेनी। आज आपण छा, आज 5 वर्षेन, आजी 5 महिनान, आजी 10 वर्षेन। असे रे आपण गुलाम महाराज? रेनी। कोनी? सारखी रेनी घडी वेळ, प्रसंग घडीती मळ फळ। हा। कर्तबगारी करू लागे, जना फळ मळच फळ। मळच। कारण के जीव छ जेताणी। जीव छ जेताणी। ए ढाली गफा वेळा खो। वेंदळी दशाम भरमेरी हो। आहा, हा। जनाती घडी सदारले। ए सारखी रेनी भडा घडी वेळा। वा, वा, वा। प्रसंग घडीती पच मळ फळ। हा, हा, हा। हे सारू तीरथ। ठाली गफामा वेळ खोयो। हाव। ठाली फाली गफा बेसगे। कोनी? फक्त ठाली। एरी, ओरी, एरी, ओरी, एरी, ओरी, एरी, ओरी। वागु महाराज, हाव। एकला काई वेगो? हाव। हमार गारखडेर तांडे माई, हमार सरीकेर तमार कसेन का? हाव। तांडेर माई ओरिजिनल दी लबाड, दिलीप। हाव। कतरा? दी। ओरिजिनल दी लबाड। वा। एक लबाड पेले नंबर ओरिजिनल, हाव। दुसरे नंबर वोती ओरिजिनल। वा। तांडेम दी लबाड, दी लबाड। अब मनो तांडो कटाळ, कटाळ वोती। हाव। दी लबाडेती, पण तांडो हैरान वेगो जना वो लबाड विचार किदे। वा। वागु महाराज। हा। दोयन बोले, एकला काई कर्या रे? मनो तांडो कटाळ गोज के लागो, आप कर्या काई? ए, काईच कोनी करे के लागो। सोपच आज वेजो खिशेम घाल। अन आपण कधीतरी चले जायचं मुंबई, दुबई, कत जिमा वाट लाभे, उम चले जायचं, चले। जाई। निकळे। हाव। कत गे? बंबई। जालना बस स्टँड चलगे। वा रे वा। अब जालना बस स्टँड चलगे, railway ticket Kadhali दे। हा। अब रेल्वे टिकट कढार बादे माई, वो तो है ना, पेले नंबरे लबाड काई कसं? हा बा। दुसरे नंबरे लबाड है ना? हा बा। ऐ के लागो। हा। हाय गाडी मुंबईन जारीच, हा। मुंबईन जाऊचू, आणि एर बादे दुसर गाडी आवडीच के लागो, पुनान, तू पुनान चल जो, पुनान। चले जा। अब एक पेले नंबरे लबाड मुंबईन चलेगो, दुसरे नंबरे लबाड पुनान चलेगो। पुनान चलेगो। वा। दोई चलेगे। हा बा। आणि 6-7 वर्षे बाद दोई रोटो आहे। वनूर गाठाभेट वेगी। बस दोईरी। जाणार बस स्टँड। पेले नंबरे लबाड का, जय सेवालाल, जय सेवालाल। काई चालरोच? अर, वागो महाराज, हा। मारो पूछाच मत। हा बनी। अरे चालरोच काई? पूछा। बाप आत्रा जवोच के लागो। मारो। अरे पण चलारोची काई बा? वा। काईच कोनी, काईच कोनी चलारो के लागो। हा बनी। पुनान हा, हा, हा। जामेलो छू के लागो। वा। आणि पुनान जार बादे आज कमाई किदो छू के लागो। अरे कमाई किदो काई? हा बनी। काई? पुनार शेजारी, गामेर शेजारी के लागो, 25 एकर खेत लिदो छू, 25 एकर खेत। लिदो। पेले नंबरे लबाड, पेले नंबरे रो। लबाड। तारो काई? मार तो 25 एकर जमगो के लागो। हा, हा। अब तारो काई? काई छे के लागो, मुंबईन गो के लागो। हा। 4-6 महिना मुंबईम के लागो, भांडार दुकाने, कंपनीम काम किदो के लागो। वा रे वा। आणि काम करतो करतो मन वर आयडिया मालम हे के लागो, वर बिजनेस मालम हे के लागो, वर कमाई मालम हे के लागो। हा। आणि डायरेक्ट मग कंपनी खोली दो, कंपनी। खोली दो। के लागो तू? कशेर? कशेर खोलोची? हा। मग के लागो, भगोना बळार कंपनी खोलू, भगोना बळार कंपनी। खोलू। आ तारो कस काई चालरो? 25 एकरेम काई काई पेर मेलोच के लागो। काई छे के लागो? 25 एकरेर आजी होता के लागो, एक वेंगळेर झाड लगा मेलो, एक वेंगळेर झाड। लगा। अरे बाप रे, का एक वेंगळेर झाड? हा। आणि 25 एकरे माई, हा, वेंगळ कवडा करू? हा बनी। आणि तारो कस काई? काई छे के लागो, अब 5 वर्ष वेगेच के लागो, एक भगोना बनाणू चालूच के लागो, भगोना। आणि आमना भगोना कसे ना, आणि तार वेंगळ रांधे ना। वा रे वा। एक नंबरे लबाड, लबाड, वा रे वा। 25 एकर लेल दो, एक वेंगळेर झाड, आणि दुसरे नंबरे लबाड, एकच भगोना बना। एकच भगोना बनाले 5 वर्ष लागरेच। भगोना कसे ना, तार वेंगळ काई, काई, काई। इदे सिटी लावच कला भगोना, तार वेंगळ सिजाळे सारो है भगोना ला, भगोना ला। अतरा लबाड। हा बनी। अतरा लबाड, थोडे जर विचार छे विचार। छे। आता संसार जे बेकार छ, काई काईन सुसाजेरो मेळ छेनी मेळ। छे। संसाराम काई न लाग, काई जे लहा, जको कमी पडच, कमी। पडच। भजन कच, संगीत बोलो। संसार धीरे धीरे बढ़तो छ। आहा। सुख मळेनी रडतो छ। संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। ए, संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। ए संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। संसार धीरे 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 बढ़तो छ। हा। अगो महाराज, सुख मळेनी जेरकन 1.5 एकर हेती वरकन आज 4 एकर वेगीच। सुख छ? छेच। जेरकन दी बळद ते वन चार बळद वेगे। सुख छ काई? छे। बढ़तो छ, पण सुख छेनी सुख। छे। कारण काय? संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। संसार धीरे धीरे बढ़तो छ। सुख मळेनी रडतो छ। ए, जे लावाचा कोणी पण कमी। ओ, लाख रुपयाचा छेनी आरामी। बोल, बोल। सावकारे छाती रे माई। लाख रुपयाचा छेनी हरामी। सारे छातीरे माई। धीरे धीरे। ते लावा जकोणी पडे एम कमी। अगो महाराज, पाच डब्बा तेलेर लियावा। पाच डब्बा खायेर तेलेर लियावा। गजू, शेवटी लग पूर जाय? पुरेनी। संसारे? हा। जे लावा जको पड कमी, लाख रुपयाच पण छेनी हरामी। पिसा घणेच, सावकारे छाती धडको छ, मार कोई घर पवला के काई, मार कोई मन काई मार दिये काई, मार कन घणे रुपया छ, मार कन घणे पिसा छ, मन कोई मार दिये, सावकार प नींद आयेनी, नींद। करे के संसार धीरे धीरे। हे भजनेबद्दल कविता गजानन चव्हाण एनु शांती 21 रा आशीर्वाद करन भजन को। संसार धीरे धीरे। धीरे धीरे। ए दन निकळो गिरे मारा मारा। अरे, चिंता पको घोरा। आहा। छेनी लार। धीरे धीरे। ए दन निकळो गिरे मारा मारा। अरे, चिंता पको घोर। बोल, बोल। आणि ज्यादा छेनी लार। धीरे धीरे। दन निकल्या वेगी मर मर। दिलीप, वदन वागो महाराजान फोन लगाय। रोड गाडी आवडरो, मोबाईल बोलेन टाइम छेनी। दन निकल्या वेगी मर मर, लेणु देणु चिंता पको घोर। महाराज रोवाळी आबेलीच कला हिशोब कररो छु, पिसा देरच, गटरी गाडी बांधरो छु, अतरा संसार लाग मेलो छ। वा, वा, वा। बोले टाइम छेनी, बादेम बोला के लागो, निवांतेम बोला के लागो। अरे वा। रोएर हिशोब करेर छ, गाडीम रू बांध मेलरो छु, गटडी बांधरो छु, घरेन ले जायर छ। वा। अतरा संसार दाबीले जारो, दाबीले जारो। संसार छ, बरतो छ। हमार काका डबरे घरेम वेतो, आब शिलापर घरेम छ। हा। एकर 2 एकर वेतो, आब 5 एकर छ, पण आराम छेनी, आराम। छेनी। आब ठेपो छेनी, ठेपो। छेनी। अरे संसार जास्त वेगो, पिसा जास्त वेगे। भंडारो कररोस। पण हा। मरमरेन मेळ छेनी, मेळ। छेनी। कारण भजन को संसार धीरे धीरे। धीरे धीरे। ए सासू बोडी घरे माची रच। बोल बोल। अरे नाही थोडा कम ज्यादा वच। वात बारकी सांगो। धीरे धीरे। सासू बोडी घरेम आछी रच, ढेर आछी रच, दिलीप। हाव नी। परंतु ई घर छ रे, हाव नी, घर। घरेम कम ज्यादा वच। वच। वात बारकीस रच। वात कवडीक रच? बारकीस। बारकीस रच। पण ओर हांगो। हाव नी। काई बाई, काई? आबाल मा देखी। काई सासूबाई, काई लढाई मारी। वात बारकीच, परल परत जान केलं तोन मालम छ, काई लट्टाच पकडरी ती केला। वा, वा। वो गदर 5 किलोमीटर ती बोलरी ती। हा। 5 किलोमीटर छेटी ती बोलरी ती दिलेप। हा। बाय, मा बाल देखा नाही छू, म संडासेन गीती, बाथाबाथी पडरी छ। वात कवडीक? बारकी। बारकीच। अंगोळो? मोठो। असं चालरोच। वा। असो कलियुगे असो मेळ चालरोच मेरे सज्जनो। कारण भजन को संसार धीरे धीरे। संसार धीरे धीरे। ए, सासू बोली खरे माची रेणू। बोल, बोल। संसारम समाधान वेणू। दास नाम रोजा। संसार धीरे धीरे। ए वंदने बद्दल हमारे काकी शांताबाई श्रीराम चौहान, ये हमारे काकी शांती, हमारे भजन मंडळीन 11 आशीर्वाद माझा। धन्यवाद, धन्यवाद। भजन को संसार धीरे धीरे। संसार धीरे धीरे। ए सासू बोडी घरे माची रेणू। कारण सुख कमालेणू। दास नाम। धीरे धीरे। काकी, दादी, सासू, बोडी, घरे माची रेणू। आची रेणू। का? नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची। आची रेणू। संसारेम सुख रच, सुख रच। संसारेम आचो रेणू, आचो रेणू। जनाबाई, मीराबाई, गुरुबा काका, असे नामकरण चलगे, नामकरण। का? आपण एक दन छा, एक दन जाय वाळा छा, जाय वाळा छा। का? आये छा आपण। दिलीप। हा। आये छा कतराक दन छा, कतराक दन आज खावा, छेनी भरोसो, केरो प्रेम न हो तमासो, प्रेमदास बाबा केगो, आज छा छेनी भरोसो, केरो प्रेम न हो तमासो, आपणे जीवनारो तमासो न हो तमासो। न हो। तमासो वेन चाय, वेन चाय। आता आपण शेवट एक भजन बोला, आपण जेन बला मेले गवळण। हा, बोल। एक भजन बोला आणि आपणो कार्यक्रम बंद करे। करण भजन को। जाग मुसाफिर सांझ पडी तर, अरे, पगे कनयान मोत खडी। जाग मुसाफिर सांझ पडी तर, जाग मुसाफिर सांझ पडी तर, जाग मुसाफिर सांझ पडी, तार पगे कनान मोत खडी। खडी। अरे का घडी घडी काळ वाट याची पाहे। अजून किती आहे? अवकाश दिलीप, काळेर जबडाम छा, काळेर घरेम छा, काळ करा ले जाय। मोत खडी। जे पत्तो छेनी, पत्तो छेनी। कारण भजन को। जाग मुसाफिर सांझ पडी। जाग मुसाफिर सांझ पडी। ए, जको आज सवारी आज करल। आज करल जको अब करल। संसार सपनो। सवार आज खावा छेनी भरोसो दिलीप। जको वात सवारेर आज करला आज। सवार घरेन चल जाया। जेर गॅरंटी छेनी, गॅरंटी छेनी। तारो संसार सपनो रमती दडी। हाय रमतीरो खेळ छ, रमतीरो खेळ छ। भाई, ये भजन बद्दल हमारे भाई रोहिदास चौहान एर सामती 11 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ हमारे ज्ञानू रतन चौहान, ये हमारे चौहान भाई साहब सुद्धा 21 रुपया आशीर्वाद मज करन भजन को। जाग मुसाफिर। जाग मुसाफिर। ए फेरा फेरने आयो कोठी कोठी, कोठी कोठी कोनी मळी छुटी। बोल, बोल। देखना देखता रे कोण। विंडू जागर मुसाफिर। ए भाई फेरा फरन आयो कोठी कोठी। वारे, वारे, वारे। कोठी कोठी कोनी मळी सुटी। बोला, बोला, बोल। ओळखन देखता रे। विंडू जागर मुसाफिर। फेरा फरन आयो कोठी कोठी। कतरा? लक्ष 84 कोटी। फेरा फरन आयचा अन कोठीम कोनी मळी छुटी। नातू। कोठीमा छुट्टी मळी कोनी मेरे भाईयो। अतरा आपेन लक्ष 84 योनी फेरा फर फरन आगे, फर फरन आगे। जागर मुसाफिर। जागर मुसाफिर। ए जागर मुसाफिर। जागर मुसाफिर। ए संत संगत रे घडी घडी। वारे, वारे, वारे। मोती चुकी यम यातना कुडी। इथे जाय बरोबर। जागर मुसाफिर। ए वेंडो धन कमायो काई कोडी कोडी। कोडी कोडी कोनी मळी जोडी। मदन नाव। ए भाई, धन कमायो धन कोडी कोडी। बोल, बोल। कोडी कोडी मळी गो बाडी जोडी। हा, हा, हा। मदन ध्याव। बोले वाले भरपूर छ मेरे भाइयो, पण हमारे गजानन चव्हाण एरा घरे विनंती छ, एक गवळण बोलू करताय, ये गवळण भजनेबद्दल हमारे भाई रोहिदास चव्हाण एनु सामती 11 बा आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। वारे वा झिलकरी, वारे वा बोले वाले, एनच कच गाता गळा। हाता मळा. हा, पिकन त्याचा मळा आणि राईन त्याचा गळा. टिकाण रखाड मेलेच, टिकाण रखाड मेलेच, चिकाटी रखाड मेलेच. आज 500-500 रुपया, 1000-1000 रुपया रोजेर मनक्या हमारे। बेनोई दिए नी। देखो नी क्यों? एके फोने पर 1000 वेगे करता हमारे डबल हमारे भजन बद्दल हमारे भाई रोहिदास चव्हाण, ये हमारे झिलकरी जोडीन, ये हमारा नाम काय? सतीश। सतीश व हमारे दिलीप, इन्होंने 11 बार आशीर्वाद मा धन्यवाद, धन्यवाद। एक भजन बोलता हमारे कार्यक्रम बंद करे वाळो छूं मेरे भाइयों, कारण भजन गवळण केरी छ। हा, गवळण। बोल, बोल, गवळण। बोल, हे दा। बाई घरे अंगणा तुळसीर झाड लगाडो बाई। घरे अंगणा तुळसीर झाड लगाडो। तुळसीर झाड लगाडो। ए बाई घरे अंगणा तुळसीर झाड लगाडो बाई। दिलीप, हमारे मोठे बा, हरिभाऊ चव्हाण, हमारे मंदिर पुजारी, ये हमारे पुजारी मोठे बाबा शांती, हमारे भजन मंडळीन 11 बा आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ सुनीताबाई सर्जेराव राठोड। क्या कोणी? हा, ये वर सातोसात। हा, जा, करी तू। सुनीताबाई सरीजाराव राठोड, एर सामू सुद्धा एक ग्रास बोलामा धन्यवाद, धन्यवाद। मार कार्यक्रमात बद्दल जाहीर करतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।